याद आहे हुसैन मुंहिंजो, हुसैन ज़िंदा इमाम आहे। खुदा जे नाले शहीद थियो उन्हीअ लाइ पिट को हराम आहे। करे मनाऊ थो क़ुरान जेरन जे कान मोगा मथो न फाड़ियो। जे शौक़ अथव मुंहं कुटण जो असुली माण्हू बियो यार मुअल को ताड़ियो। ही मुअल नाहिनि संदन रिज़्क़ जो, ही मुअल नाहिनि संदन रिज़्क़ जो, अल्लाह वटि इंतज़ाम आहे। उते न दिल पर हुसैन ईंदो हुजे बेदीनीअ जो दर्स जो थे। डंडाई कूंडा रोज़ सुल्फ़ियूं फंगू हुका चिल्म चर्स जो थे। हू हर पलीतीअ खां पाक हुनखे तन पसंद ही निज़ाम आहे।